राम नाम बूटी पिया रोग न सताई। सब कुछ छूटी दुनिया भरोसा करके ठंडा भी छूटी दुनिया करीत प्रीत सब कुछ छूटी भगवान से विनती करी ले कि हे प्रभु नरक से जल्दी निकाली। जब नरक से छुटकारा मिल जाई तराउर भजन भक्ति भाव हमनी के करब जा। लेकिन जब यह जगह धरा धाम पर आई ले जा तो वो बात भोर पड़ जाला और भगवान से कही ले जा कि हमनी के रावा से करार कहाँ कइले बनी, कहाँ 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 कभी कहता माई का करा भवा में भगती कबूला लो माई का करा भवा में भगती कबूला लो माई का करा भवा में भगती कबूला लो माई का करा भवा में भगती कबूला
से जाए के बाद इस सब लोग जानता, तब वो हमनी का घमंड हो जाता कि हई घर हमार हो, हई दुआर हमार हो, हई सड़क हमार हो, हई गाड़ी हमार हो, हई साउंड हमार हो। ना ना, तहारी है कुछ नहीं के, ई सब ओकर हो जे तहारा के बनौले बा, सब ओकर हो कि ना। काहे कि हमनी के मोटरसाइकिल बाइक चलावतनी तो महीना 2 महीना के बाद ओकरा के सर्विसिंग कइल जाता, तब वो इंजन चलता। लेकिन हे इंजन के सर्विसिंग करता भैया, क्यों करता? प्लीज अटेंड टू मी एंड प्लीज लिसन टू मी। वी आर लाइफ इज ड्रामा एंड गॉड इज डायरेक्टर, बट आई नो टाइम फॉर वेरी वेरी स्पीकिंग। कहे के बा तुलसी बाबा लिखत नहीं, सब ही नचावत अरे राम गोसाई, अरे नाचत नर मर कटकी नाई। मदारी अलग बा, हमनी के बंदर बानी जा। ए धरती पर केहू पवन बाबा के पाठ ले ले बा, केहू सुनील भैया के पाठ ले ले बा, केहू के पाठ ले ले बा। ई रंगमंच पर आइल बनी जा। कभी कहता कुछ ना तोहार काहे करेला घमंड हो, कुछ ना तोहार काहे करेला घमंड हो, कुछ ना तोहार काहे करेला घमंड हो। 4 दिन के जिंदगी बा हो जाई झंड हो, 4 दिन के जिंदगी बा हो जाई झंड हो। कहले पवन राम नाम कमयाई, नाम बूटी, अरे राम नाम बूटी, अरे रोग ना सत